फ्रेंडा ओ सॉरी फ्रेंड। दोस्तों स्वागत बा आप सभी के हमारे चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स पर। आज के ई वीडियो में हम बात करे वाला बाटी एक ऐसन टिकटॉक देसी गर्ल के बारे में जे अपन देहाती भाषा के कारण बहुत ही ज्यादा वायरल और ट्रेंडिंग में रहलीन। शुरुआत से ही ई टिकटॉक पर बहुत ही ज्यादा एक्टिव रहलीन और इनकर मात्र एक वीडियो ही इनके रातों रात स्टार बना दिहलस। अगर आप ई चैनल पर नया बाटी तब वीडियो शुरू करे से पहले चैनल के सब्सक्राइब जरूर कर दी ताकि आए वाली हर नई वीडियो के नोटिफिकेशन आप सभी के मिल सके। तब भाई लोग हम बात करत हई शिवानी के बारे में, जिनकर पूरा नाम शिवानी कुमारी बा। इनकर जन्म साल 2001 में उत्तर प्रदेश के आरियरी गांव में भइल रहल। जानकारी खातिर हम आप सभी के बता दें कि शिवानी के परिवार में उनकर माई और 4 बहन भी बाटिन। शिवानी अपन पढ़ाई उत्तर प्रदेश से ही करत बाटिन और इस साल ये अपन इंटर के पढ़ाई पूरा कर लेल हईन। शिवानी अपन पहला टिकटॉक के वीडियो साल 2019 में अपलोड कैले रहलीन। शुरुआत में ई डांस और लिपसिंग के वीडियो बना के अपलोड करत रहलीन, लेकिन उ सब वीडियो में लाइक और व्यूज तन को भरना आवत रहल। लेकिन एक दिन उ अपन कुछ सहेली के साथ चौराहे पर से चप्पल खरीद के आवत रहलीन और उ रास्ता में ही अपन देहाती भाषा में वीडियो बना के अपलोड कर दिहलीन और उनकर ई वीडियो बहुत ही ज्यादा वायरल हो गई। आप सभी ई चीज से ही अंदाजा लगा सकीला कि मात्र 24 घंटा में ही इनकर ई वीडियो पर 1 मिलियन से भी ज्यादा व्यूज आ गई रहल और ओकरे बाद से ये अपन हर वीडियो अपने रंग ढंग देहाती भाषा में ही बनौलीन, जेकरे बाद इनकर हर एक वीडियो वायरल पे वायरल होत रहल। ये सब देखकर शिवानी के खुशी के ठिकाना बिल्कुल भी ना रहल। हम आप सभी के बता दें कि शुरुआत में जब शिवानी वीडियो बनावत रहलीन तो आसपास के सभी लोग इनके पागल कहत रहले और आस पड़ोस के लोग इनकर माता जी के भी कहत रहले कि तोहार लड़की दिन भर का मोबाइल लेके वीडियो बनावत रहेले। ये सब माहौल से परेशान होकर इनकर माता जी घर छोड़ के कहीं चल गई रहलीन। लेकिन जब शिवानी के सफलता मिलल तब दूर दूर से लोग शिवानी से मिले खातिर इनके गाँव आए लगले। ये सब नजारा देख के इनकर माता जी के शिवानी पे गर्व महसूस होए लगल। आज इनकर माता जी खुद शिवानी के सपोर्ट करेलीन और उनसे आज जे केहू भी शिवानी के बारे में उल्टा सीधा बोलाला तो इनकर माता जी उनके ओही भाषा में जवाब भी दे देलीन। जानकारी खातिर हम आप सभी के बता दें कि शिवानी के सपना बॉलीवुड में अच्छी एक्ट्रेस बन के काम करे के बाद हम आशा करत हई कि भगवान इनकर ई सपना जल्द पूरा करे। तो दोस्तों आप सभी के टिकटॉक स्टार शिवानी के ई वीडियो देखकर कैसन लगल कमेंट करके जरूर बताइहा। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिहा। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।